है नी? दुनिया में चैलेंज देत हंव गंगा, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, किहिस ओ। दोनों में झगरा होगे, माता मन झगरा होथे, तेला फोरथे, रट रट ले। अब इही मन सके, हमर पिराथे नहीं सका। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ मन तो 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटे, अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। वो मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, हटाव ना। पार्वती कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, है नी, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ बात हे महाराज, ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती करत हस, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। शिव जी कथे, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना तो बेंदरा मुड़ी, त का मुड़ी? कथे, तोर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कथे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, "अई त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए हे दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप?" शिव जी कथे, "तू सत्य कहती पार्वती, राम नाम अमृत पान करे हंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कहे लगे, "महाराज, ते मोला मया नी करस, तब ते मोला मरही बना देहा। अगर मया करते, त महू ल अमर बना देते।" शिव जी कथे, "पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा। अब मांगही त देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों मालिक, अब तो मोला, है नी, राम नाम के मंत्र दे दे। तब शिव जी रामचरित मानस ला पार्वती कर रखे हे। त गा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। तब रामचरित मानस ला पार्वती कर रखे हे। पार्वती कथे, है नी, हाँ, एक ठन जीवन में दुख हे महाराज, ते तो परम त्यागी आस, ना तोला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे। हम 10-10 साल हो गे घूमत हन, है नी? वो खोर रम जाथन, उहाँ पानी चुहथे, वो खोर रम जाथन, सलसल पल पल सांप डेड़ू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलड़ी, सांप के का कमी कैलाश में? किसे? त कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कैसे समय बितात हन, तेला हम जान। शिव जी कहे लगे, पार्वती, ये बर रुख के खाल्हे म हंती बने हे वो, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये गृहस्थी है नी, बड़ा कष्ट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? कते हरे वो ठेस तो ला ठेकली ला। उसने सिखोय तोर दादा। नान चन हे ते सीटी मारत हे। अब वो जवान होय कोन जनी काय काय मारही ते। हरामी हो बेटा। काकर लइका वो अनाउंस करो का? घर में जाके तोर सीटी बजाही तोर दादा ता। देख ले, आजकल के लइका मन एडवांस हो गे हे गौगा। ओतका बड़ में हमन सियान मन कर, हमन मन के, है नी, मुंह नी खुले। अब ये चार झन में सीटी मारत हे ठेकली। ये काकर लइका ठेकली, ते मन ठेसू हो घर में जाके। चुप। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करत हे। हल्ला, ये दारी मत बजाबे, ये दारी छोड़ दे तो नहीं तो खड़े करहूं ये दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज परम त्यागी, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कैसे? शिव जी कहे लगे, पार्वती, ये घर कुरिया चकलस में झन रा, बड़े बड़े गृहस्थी मन मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये में तृष्णा हे, एक ठन बनाबे तब कई ठन के अउ तृष्णा होथे। ये बर रुख के खाल्हे म हंती बने पार्वती। शिव जी कहे लगे, तोला ठंडा लागे, घाम लागे, हम नारी जात कैसे समय बिताथन तेला हम जानबो। कैसे? कम से कम एक ठन तो रंधनी खोली बना देवो, अउ नी बना त मैं नी रहंव कैलाश में, मइके भागत हों किस। शिव जी कथे, भागबे त भाग, फेर नी बनांव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कपड़ा लत्ता जोर डारिस ददा, अउ पार्वती जोर के रेंगे ल धरिस नी, शिव जी देखिस, अरे बड़ डारा, छे छे डलिया गिरथे ल कोन बहारही? नारी रथे ते घर ह सुहाथे। ये जब ले पार्वती आहे, तब ले कैलाश ह सुंदर दिखत हे। नहीं त इहाँ डारा ल कोन बहिरइया पाथे? है नी? ये कैलाश ला साफ सफाई कोन करतिस? जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अउ आदि शक्ति जिहाँ निवास हे, वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये चल दिही ते कैलाश ला कोन पूछही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे करांव? शिव जी कथे, पार्वती, आ, आ बनवाबो आ। कथे, अभी दिन के बुड़त ले बना तब तो रुकहूं मैं। हाँ, अरे वो दिन के बुड़त ले कते मिस्त्री बनाही वो? कथे, हव, तोर हव, हव, देख डारे। बर बिहाव करके नाने आंखी मूंद देते 10 साल बीत गे, है नी? अउ घर बनवाहूं कबे ते कोन जनी के साल बीतही ते। अभी दिन के बुड़त ले बना। हाँ, वो बनवा दो, जानत हंव तोर एक ठन बइला हे, तेमे जोड़ी भरे ल नइ सकत हस, है नी? एके ठन के एके ठन बइला हे, कम से कम जोड़ी त भर लेते, त जोड़ी नइ भरे त घर ल कइसे बनाबे? अरे दिन के बुड़त ले बनाबे तब रुकहूं। शिव जी कथे, ले आ, उसने मिस्त्री व्यवस्था करबो, आ। तब तो पार्वती आइस, अउ पार्वती आइस अउ कहे लग गे, दिन के बुड़त ले बना। शिव जी कथे, अरे वीरभद्र। कथे, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे, जे दिन के बुड़त ले घर बना दे, भवन बना दे? वीरभद्र कथे, मृत्यु लोक के नइ बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई म रोजी ल जीत देथे एक दिन। वो नपई जोगई एक दिन के। वो राख मार, चूना मार, कालम गड्ढा कोड़, बस एक दिन में उच्च हो जाही, त वो कहाँ घर बनही महाराज? त कहाँ के मिस्त्री? कथे, देवलोक के विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे देव शिल्पी विश्वकर्मा ल बलाबो महाराज, वो जतका मिस्त्री हे तेकर सबके बड़े बबा हे। ओला लेबर लागे, ना ईंटा गिट्टी लागे, वो एके झन कालम गड्ढा कोड़थे, एके झन बनाथे। है नी? अउ सोच दिस ते बन गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो विश्वकर्मा ल पुकारे लग गे, विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अतुरा चले आना। सुंदर शिव जी महाराज विश्वकर्मा ल आवाज लगाए लगे, विश्वकर्मा। सुंदर शिव जी महाराज विश्वकर्मा ल याद करे लगे, विश्वकर्मा देव शिल्पी, विश्वकर्मा देवता। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अतुरा चले आना। सुंदर विश्वकर्मा प्रकट होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव। आव, आव विश्वकर्मा। काबर बलाए महाराज? कथे, जा तोर माता जी बताही पार्वती। हाँ, पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा। प्रणाम माँ। कथे, आ बेटा विश्वकर्मा। कैसे? देखा तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, न एला प्यास लागे। तब कैसे? एक ठन तो रंधनी खोली बना देते गा। अइसे किहिस नी, विश्वकर्मा कथे, हे भगवान, दुनिया ल इही देने वाली हे, जगत जननी हे। अब आज एकरे बर महल बनाए ल कहत हे, त का के महल बनांव? विश्वकर्मा सोचत हे, ईंटा के बनांव धुन पथरा के। ईंटा। सुंदर विश्वकर्मा हाथ ल अइसे करिस दादा, भाई वो देव शिल्पी हे, विश्वकर्मा महाराज हाथ ल अइसे करे हे, एक दो थ्री, 50 डोमरी कहे, कैसे? अउ देवता मन अइसने करथे, हाँ, त इहाँ ल फोकस निकलथे देवता मन के, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे वो। कैसा लगा मेरा मजाक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय नोनी, ओला बम्बर बारहूं। रहन दे, जलन दे। अइसे लंबा बार, लंबा। अउ ओमे डार दे, 3 घंटा नइ बुझाय। वो तो तुमन तो जतका जुवार ले शुरू होय, तेला डारे बुता करत। फूलबत्ती नइ बने, वो भभकथे। अइसे लंबा वाला बार, अइसे वाला बार ना वो, वो तो तुमन भभका बारत हो। अइसे लंबा बाती बर दे, जला दे, वो तेल के सिरात ले जलही। अउ वो अइसे भभका वाला ह भभकथे वो। वो फूलबत्ती सबो जगह काम नइ करे, है नी? ये दे। ले जा। ये काकर कुकुर ए हवो? वो खोजत हे। ले ले। ये तो हमन खेल देखाय ला आहन ते सही हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा महाराज महल बनाए लग गे। रंधनी खोली ददा सोने सोन के, गैस सिलेंडर फिटिंग सब पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, माँ, ए दे रंधनी खोली बन गई, त ऊंचे सुतबो परबो थोरे बेटा, कम से कम बेडरूम बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुई दुआ बेडरूम बना दिस ददा। हाँ, उहाँ त दुई दुआ थोरे रबो गा, अउ लोग लइका ही तेकर बर बना, ओकर बर बना दिस। शिवरात्रि बर भूत परेत मन आथे बेटा, रुख रई म परे रथे रे, ओकरो बर हाल बना दे, उंकर बर बड़े जान। देवता मन आथे, उंकर बर सिंहासन वाला बना दे, उंकर बर बड़े जान हाल। भूत परेत बर बन गे, हाँ, डबल मंजिल हो गे। एक काम अउ कर, सांप डेढ़ बर ऊपर में बना दे, दोकहा मन चघे रही उधर। ऊपर में सांप डेढ़ बर भिंभोरा वाला, तरी में बघवा, है नी, बइला, इकर मन बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश में दू झन हे, अब देखबे सतखंडा महल बन गे ददा, सोने सोन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, "जा दाई, देखबे," किहिस गा। वो खोली म जाय, आई, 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 आई। वो खोली म जाय, कपाट ल पेले, टें कहि कइसे। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे। लकड़ी वाला कपाट हे, अउ टीपा वाला तीन किसम के, ची, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन, वहाँ देवभोग धार कीर्तन में गेन गा। अब देवभोग राज में गे रहन कीर्तन में, रात के कीर्तन होइस तहन बिहनिया बलइस ओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। चल न महाराज, हमरो घर चाहा पी लूहू कथे। अब चल भाई, अब जंगल राज के बात, अब बाबा लकड़ी ल जेरा बांधे हे अउ टीपा खइरपा लगा दे रहा। ए मन खुसर गे, अब मैं खुसरहूं केहेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। आन महाराज कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" तो टीपा म पालिश में लिख दे रहा हे वो घर वाला, का लिखे हे? "मैं टीपा का कपाट हूँ।" हव। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर ची पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहा। अउ सही में खुसरे बर पेलेंव, पहिली पेलेंव ची करिस, अउ दबाएंव पों, छोड़ दे भड़ांग, ए ददा रे। मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बाजथे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे से लकड़ी वाला। वो तो सोन के भवन हे। कइसे? खोलिस कपाट ल पार्वती के मन तृष्णा बढ़ गे। आई, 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 सोन के महल ह बनही त नानमुन बात हे। ए दतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो मर्डर होथे। कइसे? नानचन सोन चांदी पहिर डारही, त माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही, अउ खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे, अइसे, एला देखही कही। हमर गांव में तुमन ल नी कहंव दाई हो। मस्त जोक मारा रे। हमर गांव डहर कहा, अइसे, एला देखही कही। पानी जाही तउ हलाथे अइसे, ए हाल ही कही। अई कतका के आ, तोर झुमका नवा हे, वो काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे। त आगी लगत हे, तेला जानत हस त कार पहिरे हे ते। त कोई भी चीज ला लेथो ना, त ओला समर्पण कर दे भगवान में जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की।